जम्मो संगवारी मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। वीडियो के लास्ट में हमर जुन्ना वीडियो में कमेंट करे जम्मो संगवारी मन के नाम हे, त वीडियो ला लास्ट तक जरूर देखहू संगवारी हो। अउ संगे संग आप मन हमर वीडियो ला कहाँ ले देखत हो, कमेंट करके जरूर बताहू, तहाने अवइया वीडियो में आप मन के नाम ला लेबो। अउ हाँ, जेन ह सबसे ज्यादा कमेंट करही, तिखर नाम ला वीडियो में सबसे पहिली लेबो। त ज्यादा से ज्यादा कमेंट करना हे। अब ये दे धान तो लुआ गे हे, त डोली में पेरा भर तो परे हे, त उही ल काय किंदरहूँ, अइसे नी किंदरे रहेंव रे भाई। अबे दे आज पेरा सकेले बर जाहूँ कहिके कहत हँव रे। फेर तैं ह मोला काबर पूछत हस रे? का दुख ला बतावँव रे भाई दतवा। एक तो साले हार्वेस्टर वाले मन ह तोर डोली के धान ह चुहते हे अइसे कहिके 3000 रुपया एकड़ ले लिस। अउ ओतना साले मन ह हेलीकॉप्टर टाइप के ऊपरे ऊपर रेंगा दिस। तरी डहन के धान मन एको ठन नइ लुआ हे रे भाई। मोर डोकरा दाई ह जब मोर धान ला देखिस ना डोली के ला, त फेर नंगत के बखानत रहिस रे। अउ हार्वेस्टर में लुआए साध मरबे रोगहा अइसे कहिके। अउ बखरा झन, जतका झन हो सके बनिहार खोज ला। अउ मोर 10 एकड़ डोली ला लुआ देतेव, अउ मिंजवा देतेव। तुंहर मन के रोजी 300 दे दूहूँ, अउ बनिहार मन के 200 दे दूहूँ रे। वाह, त हमर मन के 300 रोजी संग में अउ एक ठन का कहे रे गा, ओला भुला गे। अरे, तुंहर मन के एक एक पौवा डेली के मिलही। पहिली ले फोर फार के गाँव में जइसे चलत हे ना, वइसे बात कर डरे हन। त के रुपया में बात करे हो गुड्डू? गाँव में तो अभी धान लुआई के 200 रोजी चलत हे भौजी, त वही 200 में बात करे हवन वो। वीडियो अभी सिराय नइ हे, भागहू झन। फेर टुकुर टुकुर काय देखत हो? वीडियो बने लगत होही, त लाइक वाला ठेंगा बटन ला दबा दव जी। सुन ना मोर भाई, संग मा डोकरी दाई, भौजी संग में देखत हव, लइका मन कलकलाई, संग में जम्मो संगवारी। छत्तीसगढ़ के तीज तिहार, लोक संस्कृति, जम्मो ला हमर ये सीजी चिंटू राम यूट्यूब चैनल मा हंसी के चटनी मिला के परोसे जाथे। हमर चैनल मा पेट के फूलत ले हंसाए के गारंटी हे। त अब बताओ, फोकट के मनोरंजन मिलत हे, तभो ले कंजूसी दिखत हव गा। वीडियो के नीचे में ओ लाल वाले बड़े जन बटन दिखत हे ना, तेन ला चपक दव, अउ मंदिर के घंटी ला बजाए छहू, वइसने बेल आइकन के घंटी हे तेनो ला ठनठना दव, नहीं ते हमर अवइया वीडियो ह अटक जाही, तुंहर मन कर नइ पहुंचही। तहन बाद में मोला झन कहू, सुरता नइ देवइस हे अइसे कहिके। कइसे रे दतवा, तैं हार्वेस्टर में धान ला लुआ हस, त बने बने लुए हे रे? हाँ भाई छेरका, हमर तो धान ला एकदम मस्त लुए हे रे। त धान ला लुआ हस, तेखर बाद डोली ल एको बार घूम के देखे हस रे? अब ये दे धान तो लुआ गे हे, त डोली में पेरा भर तो परे हे, त उही ल काय किंदरहूँ, अइसे नी किंदरे रहेंव रे भाई। अबे दे आज पेरा सकेले बर जाहूँ कहिके कहत हँव रे। फेर तैं ह मोला काबर पूछत हस रे? का दुख ला बतावँव रे भाई दतवा। एक तो साले हार्वेस्टर वाले मन ह तोर डोली के धान ह चुहते हे अइसे कहिके 3000 रुपया एकड़ ले लिस। अउ ओतना साले मन ह हेलीकॉप्टर टाइप के ऊपरे ऊपर रेंगा दिस। तरी डहन के धान मन एको ठन नइ लुआ हे रे भाई। मोर डोकरा दाई ह जब मोर धान ला देखिस ना डोली के ला, त फेर नंगत के बखानत रहिस रे। अउ हार्वेस्टर में लुआए साध मरबे रोगहा अइसे कहिके। अउ बखानतिस तेनो चल देतिस, चार बाहरी के मुठिया घलोक लगा दिस संग में। भइगे त, आज तो तुंहर मन के सिला बिना दिन पहाही तइसे लगत हे। भइगे रे, काला बताबे, हार्वेस्टर में लुआ परेन ते साले उल्टा कलंक होगे। हमन ला डोली के धान ला चिक्कन बिने ल परही। रहि रे भाई छेरका, ओ साले ठेठरी ह एजेंट बने हे ना काहे हार्वेस्टर वाला मन के। कुकुर टाइप के ओखर आगू पाछू किंजरत हे। अब रहि, अइसने कोई धान ला लुआथे बे, अइसे कहिके ना ओखर पाछू पाछू कुकुर टाइप के कुदाक कुदाक मारेंगे ओला। हाँ ना, तभे तो सुधरही साले ह, काहे तो गरजत रहिस हे। कइसे रे बेटा हो, काय चर्चा चलत तुंहर मन के रे? काय चर्चा कहिबे गा? ये दे दोस्ती यारी वाला अइसने हंसी मजाक वाला चर्चा ताय। त आरुग ठेलहा बिगारी हव, है नी? हाँ, हाँ, अब वइसने जान, घर के काम हवे, त उहू कोई काम हरे गा? हाड़ा गोड़ा टूटत ले कमाबे, अउ चार आना मिलना जुलना। माने कि तुमन ह गांव गिराए गोल्ला टाइप के आरुग ठेलहा हव, है नी? हाँ, हाँ, हमन तो आरुग ठेलहा हन गा। त मोर एक ठन काम करहू का बेटा हो? या, एक ठन का गा, चार ठन काम करबो। फेर काम का हरे तेला बता। मोर 10 एकड़ धनहा डोली में धान ह परे हे रे, त उही ला जाके लू देतेव का कहिथंव? नहीं, नहीं, नहीं गा। हम धान पान नहीं लुआ रे भाई। हम खुद घर के धान ला नहीं लुए हन, तेन तोर घर के धान ला कहाँ लुबो गा? गारी भर मत देबे। अरे लू देव ना रे बेटा हो, गांव भर में किंदर गेंव, एको झन बनिहार नहीं मिलत हे रे, तेखरे सेती तुमन ला कहत हंव। नहीं ते तुंहर असन कोढ़िया अउ अलाल मनखे मन ऊपर मुत्तेंव घलक नहीं। नहीं गा, हम नहीं जावन रे भाई। दिन भर गोड़ हाथ के टूटत ले धान लुबे, अउ रात भर खटिया में, खटिया टूटत ले खसर फसर एती लोती खजवाए लगथे बइला भइसा टाइप। साले तू। नहीं भाई, हम ह उसन धान पान लुए बर नहीं जात रहन। तैं जाबे कर भाई छेरका, तें ह जा रे, मैं ह नहीं जात रहंव। जाके घर में साले ल एक नींद प जाहूं। चल ना रे बेटा छेरका, मोर डोली धान ला लू दे रे। वाह, त मैं ह जानो मानो हार्वेस्टर हरंव गा, जेन म मैं ह अकेला तोर 10 एकड़ धनहा डोली धान ला उखान के भारा बांध डरहूं। अउ वइसे भी एक झन ते एक झन ते चार झन कहिबे तभो ले नइ जान सकन। जतका कमाबे नहीं ततका साले कनिहा कुबा ह धर लेथे। एक तो मान लो जान कोनो कनिहा कुबा ह धरिच लिही, त फेर घर में कोनो सारे बर नइ हे। एक झन डोकरा दाई हे, तेनो ह कहीं कहिबे सीधा बाहरी मुठिया ल देखाथे। हमर से नइ जमय गा, जा तें ह कोनो अउ बनिहार खोजत रह। चलो ना रे बेटा हो, कभू कभार के तुंहर असन चोरहा मन करा मैं ह आसरा करके आए हंव, त तहू मन ह नइ जान किथो। गांव म कतको झन बनिहार मन ठेलहा बइठे गा, जा उही मन ला तियारबे। अरे सुनो ना रे, कइसनो करके लू दव रे, तुंहर मन के 300 रोजी अउ एक पौवा डेली के। अरे, का के, का के, एक बार बोल तो। अब तुंहर असन कोढ़िया अलाल मन ह 10 एकड़ डोली ला का कहा? 1 एकड़ डोली ला तक एक महीना में नइ लू सकव, है नहीं? त मैं का कहूं, तुंहर संग में चार-पांच झन, 10-15 झन, जतका झन हो सके बनिहार खोज लव। अउ मोर 10 एकड़ डोली ला लुवा देतेव, अउ मिंजवा देतेव। तुंहर मन के रोजी 300 दे दूहूं, अउ बनिहार मन के 200 दे दूहूं रे। वाह, त हमर मन के 300 रोजी संग में अउ एक ठन का कहे रे गा, ओला भुला गे। अरे, तुंहर मन के एक-एक पौवा डेली के मिलही। देख कका, हमर मन के तो रोजी ह ठीक-ठाक हे, फेर बनिहार मन के रोजी ह थोकिन कम हवे गा। काबर कि 200 में धान लुवई तो दूर रहिस, तोर डोली म जाके मुते बर कहिबे तभो ले कोनो ह नइ जाय। साले तू। त बनिहार मन के रोजी के रुपया लगही रे? जादा नहीं कका, गांव में बनिहार मन के रोजी ह 250 चलत हे, तहूं ह 250 दे देबे गा। हाँ, ले जा तर भाई, फेर मोर डोली के धान ला किसनो करके लुवा दव बेटा हो। अब तो तहें टेंशन झन ले गा, जाके घर में खटिया जठा के पात पात के सुतबे जा। काबर कि अब तो तोर टेंशन हमर टेंशन बन गे। चल रे दतवा, अब तो मस्त हफ्ता भर के जुगाड़ पानी हो गे। हाँ, अब तो दिन भर कनिहा टूटत ले कमाएंगे अउ सांझ कन एक पैग लगा के खटिया में जाके सुत जाएंगे। चल ना, अभी तो धान लुए बर बनिहार खोजे लगही। बोल दे परेतिन दाई की जय। जय। ये हो हाय, आ हाय, निसा तोरे लाल करे बवाल, ये चेपटी अलबेली। हाँ, ये चेपटी दारू रे, ये चेपटी दारू रे, निसा तोरे लाल करे बवाल, ये चेपटी अलबेली। गोल्लर भैया, अरे ए गोल्लर भैया, तेहा ये मेर काय करत हस गा? काय करही रे, लाली के चेपटी जमा हे, अउ घोंडे हे इही मेर। अरे ए गोल्लर भैया, तेहा का चरित्तर लगा के रखिस रे भाई? काय हो गे रे साले चोरहा हो? अरे उठ न गा, हम ह इहाँ तोर करन धान लुए बर जाही अइसे कहिके बुलाए बर आहन, अउ तेहा तो वहाँ दे लट लट ले पी के परे हस। चलो भागो रे सारे हो, मैं तुमन ला धान लुवइया का दिखथंव रे। अरे भाई छेरका, तेहा ये मंदवाहा ऊपर कहाँ टाइम खपोथस यार? भौजी ल बुला, ये ह तो नइ जाए लुए बर। हाँ, भौजी अच्छा जाही। ये वो समलहीन भौजी। काय होगे गा गुड्डू हो? कास वो भौजी, ये भैया ल समझाते नहीं वो, अलकरहा दारू ल पी ले हे, अउ बीच रद्दा म परे हवे। मैं ह येला काय समझा सकहूं गा गुड्डू? कहूं समझाए ल धरथों, त मुही ल दू चार गेड़ा जमा के उल्टा समझा देथे। देख ना, टोटा काट ले लटलट ले पी ले हे, अउ ये मेर बीच रद्दा म घोलन के अपन फजियत कराते कराते संग म मोरो फजियत करावत हे। मैं ह का दुख ला बतावं गा गुड्डू, कहाँ कहाँ ले लुका चोरा के मैं ह 200 पैसा बचा रहे हूँ, तेन ला आज मैं ह घर म एको खोची तेल नइ हे, त किराना वाला गाड़ी ह आही, त उंचे ले तेल ले लूँ अइसे कहिके मैं ह रखे रहेंव गा पठेरा में निकाल के। तेनो ला ये रोगहा गड़ौना गतर के हा कोन जन कदे जग ले देख डरिस अउ चोरा के चिकन के दारू पी के आगे। देख ना, टोटा काट ले लटलट ले पी ले हे, अउ ये मेर बीच रद्दा म घोलन के अपन फजियत कराते कराते संग म मोरो फजियत करावत हे। कास गा गोल्लर भैया, तेहा घर के सियान होथस, अउ तिही ह इसने चरित्तर करबे, त तोर घर के गुजर बसर ह कइसे चलही रे भाई? ले त रे भाई हो, अब तुमन ह मोला अतिक के समझावत हव, त ये चेपटी दारू के कसम खा के कहत हव रे, मैं ह आज के बाद दारू नइ पियंव। हाव गा भैया, निसा पत्ती ह बने जिनिस नो हरे गा, आज के बाद दारू उनो पीना चिक्कन बंदेच कर दे, अउ कहूँ पियेच के मन लगही ना, त तैं ह मोला बुलाबे। काबर रे साले चोर जूठा, तोला बुलाही तहन तैं ह दारू के ढकना खोले बर जाबे रे। अरे ना, ना, नहीं रे भाई छेरका, कहीं हाय मैं ह दारू पीहूं रे। देख, अगर कहूँ ये गोल्लर भैया ह मोला बता दिही मैं दारू पिए बर जावत हूँ अइसे कहिके, त नहीं भैया दारू झन पी अइसे कहिके मैं ह छेकहूँ नहीं रे। वाह रे साले, हमला कोदू बनाथे, बिलई ला हड़िया के रखवार करे बर बइठारही, त ओकले चुप बइठे रही रे। तोर केहे काय मतलब हे रे भाई छेरका? काय मतलब रही बे? साले तोर चरित्तर ला देख के मोला नहीं लगे, तेहा एला दारू पिए बर छेकबे कहिके। वाह, तहूं हर भाई छेरका, अतेक से मार मोला दरुहा समझ ले हस रे। ये मा समझे काय बात हे बे? साले ते तो हवस अव्वल नंबर के जुटहा। जेती बर मिलथे ते डहान खसक लेथस। अरे भाई छेरका, हम ह कभू कभार टॉनिक टाइप में एकाक कन पी लेथन रे। तेनो ला, तहूं ह हमला आरुग दरुहाच बना ले हस। ले तर भाई भइगे, आज के बाद मैं ह पिए ला छोड़ दूहूं। ले त ठीक हे, पटइल कका ह दिही ना पौवा ला, त तोर बांटा के ला मोला दे देबे, आई। चरित्तर नो हरे वो भौजी, ये सब साले सरकार के चरित्तर हरे। इहाँ मनखे मन ह दारू भट्ठी ला बंद करे बर किथे, त वो साले सरकार ह उल्टा अउ तरी ऊपर दारू भट्ठी खोलत जाथे। छत्तीसगढ़ के मनखे मन ला दारू पिया पिया के छत्तीसगढ़ ला पूरा खोखला पारे जाथे। ले त भौजी हमन जावत हन, तहूँ ह काली जुवार धान लुए बर तैयार रहिबे, हंसिया वसिया धर के बने। अउ ये भैया ह मान लो जब नइ आही ना, त एखर टंगरी ल धर के घिल्लावत लाबे। हाँ गुड्डू, ले लाहूँ मैं ह एला। ए गा समारू भैया, कहाँ हस? आ तो गा, तोर से एकदम इमरजेंसी वाला काम हे। ये वो समारू भैया घर के भौजी, कहाँ हस वो? आ तो वो मोर मयारू भौजी। कैसे रे साले दतवा, जब मैं भैया ला बुलात हूँ, त तेहा भौजी ला अउ बुला के ओला छेना थोपवाबे रे। देख रे भाई छेरका, तेहा भैया ला बुलात हस, अउ कहूँ भैया आ गे ना, त ओह तोला एक ठन जड़हा बीड़ी बर तक नहीं पूछे। अउ मेंह भौजी ला बुलावत हूँ, त कहूँ भौजी ह आ गे ना, त फेर ओह तो बकायदा कुर्सी लाही, आ बइठ गुड्डू कहिके बइठाही, अउ बकायदा चाय पियाही। हाँ, अउ कहूँ भैया सुन डरिस ना चिल्लावत, साले चाय तो चाय, चाय के जूठा कप तक नहीं मिले, मार मार के तोर बुंधना झर्रा डरही। हाँ। ले तर भाई, कोन हे तेला जल्दी बुला, अउ तियार के तहने अउ दूसर घर जाना हे। ये गो समारू भैया, आ तो गा। आई काय होगे गा गुड्डू, अब्बड़ बेरा होगे तुमन ला चिल्लावत। ओ भैया, कहाँ हे भौजी? कहीं काम बूता नहीं हे गा, त वो उही डहन गली डहन किंजरे बर गे हे अपन। भौजी, मोला 10 झन बनिहार के जरूरत हे, त ओखरे सेती तुमन ला तियारे बर कहिके आए हंव मैं ह। ओ पटेल कका घर के 10 एकड़ के धान ला लूना हे कहिके। जाए बर तो चल दूहूं, फेर बनी कतना दिही तेला पहिली बता दे भाई, फोर फार के, तेन हिसाब से जाबो। काबर कि बाद में तहने एक एक रुपया बर किकिर कइया करत रहिथे। तोरो बात सही हे भौजी, कोनो भी कर काम बूता में ना अपन पहिली पैसा कौड़ी के बारे में बात करके जाना चाहिए, काबर कि बाद में किकिर कइया होथे तहन उही मजा नहीं आए, है नी? उही पाय के हमन ह बने पहिली ले फोर फार के गांव में जैसे चलत हे ना, वैसे बात कर डरे हन। त के रुपया में बात करे हो गुड्डू? गांव में तो अभी धान लुवाई के 200 रोजी चलत हे भौजी, त वही 200 में बात करे हवन वो। कैसे साले दतवा, जब पटेल कका से 250 रुपया में बात होहे, त ते भौजी से काले 50 रुपया काबर गटकी मारत हस रे? इही तो हमर कमाई हे रे भाई, जब बनिहार तियारत हन ये गली ओ गली कुकुर टाइप में किंदर किंदर के, त 50 रुपया नहीं निकालबो रे। त साले, एके घांव तियार भर देबो, तेखरे गतर बर ते ह काल 50 रुपया के गटकी मारबे रे। एके घांव हर तियारे ले काम नहीं जमे रे भाई पकलू। देखबे, काली जुवार जब बनिहार निकले के बेरा होही ना, त ओतका बेर ये मन ला एक बार ऊपर घाय बर आए लगही घरो घर। अउ पटेल कका कहा तो चिकन बनिहार के सबो बूता ला लुए टोरे के ला हम बीच मन ला सौंप दे हे नी। त खेवन खेवन ये मन ला लुए के बेरा तियारे लगही। एक कन में हमर कनिहा पिरात हे कहिके बैठ जही, त एक कन में पानी पिए बर जाथन कहिके बैठ जही, त एक कन पिसाब जावथन कहिके बैठ जही, त खेवन खेवन तियारे लगथे। हर ठन काम बर चार बार तियारबे ना, तब फेर तोर काम ह होही। त बता, अब 50 रुपया नहीं निकालबे रे? हाँ, वैसे तहूँ तो बढ़िया कहत हस। हाँ, त कैसे? दतवा ह कभू गलत कहिबेच नहीं करे। कैसे गा गुड्डू हो, तुमन ह काय खुसुर पुसुर करथो गा? कहीं नहीं वो भौजी, ये टुरा ना अड़बड़ बेर के मोर कान ह खजवात हे, ऐसे कि कहत रहिसे, त एखर कान ला मंतर पढ़ के खजवात रहे हूँ। त बताओ भौजी, 200 रोजी हे, बता जमी धुन नहीं तोला ते। तार निपोरवा ह, हम ह 200 रोजी म कनिहा टूटत ले वहा धान लुए बर जाबो गा। वहा गौंटिया पारा तो 250 रुपया रोजी में पूरा पारा भर के ला रपोट के लेगिस हे काली जुवार। ले रे साले दतवा, जब 250 रुपया रोजी चलत हे गांव में, त 200 में तोर करन का जाही रे? ले ना भाई छेरका, अब हमार भौजी देवता ला 200 रुपया रोजी में धान लुए बर अगरबत्ती जला के मनाए कोशिश करथन रे। अब नहीं मानही त कैसे करबो? 250 रुपया रोजी में नरियर फोड़ के मनाबो। त भौजी, 250 रुपया ले एको रुपया कम नहीं चले वो। नहीं बने गा, जब गांव में 250 रुपया रोजी चलत हे, त तुंहर संग 200 में धान लुए बर जाके मैं ह गांव के रोजी ल थोड़ी बिगाड़हूं। ले ना चल भौजी, तोर ना मोर 220 रुपया। 250 रुपया ले 1 रुपया कम नहीं चले गा गुड्डू। ले भौजी, तोर बर 230 रुपया। कनिहा टूटत ले कमाबो, 230 रुपया झोंकबो गा, सब ह 250 में जावत हव। 240 रुपया। तारो तुंहर मुख ला एमेर ले, कोई दूसर ला लेगहू 240 रुपया में, मैं ह नहीं जात रहूं। ले ना त देवता मान जाबो, ले तोल 250 देबो। हाँ, त भाई, जब 250 रुपया रोजी चलत गांव में, त 1 रुपया कम में काबर जाबो? ले ठीक हे, के बजे जाना हे, तेला बता दे रहा। धान लुवई ह तो 9 बजे बनथे हो भौजी, 6 बजे ह तो जमेच नहीं धान लुवई ह, है नहीं? 9 बजे नहीं कहे निपोरवा, 4 बजे किथे। हाँ, वही 4 बजे जाना हे। हाँ, 4 बजे जाना हे, बने हंसिया वसिया ला पजवा के रख लेबे। भौजी, मोर मुंह अब्बड़ सीठा सीठा लगत हे वो, एक कप चाय पिया देतेस का? अब तोला चाय पियाए बर पिया देतेंव गुड्डू, फेर घर में एको खोची शक्कर नहीं हे गा, कहाँ के चाय पियाहूँ बता तिही ह। या, ते कैसे लबारी मारथस भौजी? काली तो मोरे आगू म कोटा में 1 किलो शक्कर ला नपा हस, कहाँ चल दिस ओ? आई तोला काय दुख ला बतावंव गा गुड्डू, ये दे घर के ताला ल खोलहूं ऐसे कहिके ना, इहीच में रखे रहेंव गा शक्कर ला। अउ कतका बेर भाड़वा कुकुर चिक्कन शक्कर ला जुठार दिस, अउ घी भी इही मेर बिगरा दिस गा। तैं का फोकट फोकट के लबारी मारथस भौजी, सोझ बाय कहा ना वो, तुमन ला चाय नी पियाओं कहिके। कतका महंगा हे शक्कर ह, तुमन ला का पता हे, हैं? तोला चाय पिया के मैं ह अपन शक्कर के खइता करहूं का? अउ निपोरी भौजी ह आरुग के झिझुट्टी हे, एक कप चाय नी पिया सकिस। त संगवारी हो, हमर आज के वीडियो धान लुवाई बर बनिहार भर्ती वाला वीडियो ला ई मेर समाप्त करत हन। आज के हमर वीडियो आप मन ला बने लगिस होही, त लाइक वाला ठेंगा बटन ला दबा दहू, अउ बने नहीं लगिस होही तभो ले दबा दहू जी, लाइक बटन ला दबाए म काय जात हे। अउ संगे संग सफेद वाला बड़े जन सब्सक्राइब के बटन हे, उहू ला दबा देहू जी। वीडियो ह कइसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। अउ संगे संग आप मन कहाँ ले देखत हो हमर वीडियो ला, तेहू ला कमेंट करके बताहू, तहाने अवइया वीडियो में आपो मन के नाम ला लेबो। अउ हाँ, जेन ह सबले ज्यादा बार कमेंट करही, तेखर नाम ला सबसे पहिली लेबो। हमर जुन्ना वीडियो में कमेंट करे जम्मो संगवारी मन के नाम ला ले बर जात हन, त अपन अपन नाम ला ध्यान से सुनहू संगवारी हो। कइसे रे साले बेशरम काड़ी हो? तुमन ह हमर जुन्ना वीडियो में अपन मया दुलार से भराए हुए सुघर सुघर कमेंट करे संगवारी मन ह, तेखर मन के नाम ला ले बर जात हो, अउ मोला नी बुलाए हो रे। जा ना साले कलबेंद्रा, तेहा हार्वेस्टर वाले मन के कुला धोबे, हमर संगवारी मन के नाम ला ले बर जात हन, तेखर नाम ला ले तोला जरूरत नहीं है। कलवा ह त अपन बर हबे, मोला मंदरस बरोबर थोड़ी चाटबे, ते में कहात हस। भइग गे रे कलवा, तेहा हंसी ठट्ठा ल घलोक नहीं समझस, ले ना संगवारी मन के नाम ला लेना हे त ले। अउ जेखर भी नाम ह ए वीडियो में नहीं होही, ते मन ह ए वाला वीडियो में कमेंट करो, तहन अवइया वीडियो में आपो मन के नाम ला जरूर लेबो संगवारी हो। पहला कमेंट हे हमर मोहन यादव भैया जी के डहर ले। दूसरा कमेंट हे ओम प्रकाश भैया जी के डहर ले, जय जोहार जय छत्तीसगढ़ कहात हे। आपो ला जय जोहार जय छत्तीसगढ़ भैया। चंद्रेश वर्मा जी ह जय छत्तीसगढ़ महतारी कहात हे, राजनांदगांव से कमेंट करे हे। विशु भोई जी दुर्ग सीजी से। उमेश कुमार कोसरिया जी संजारी जिला बालोद से। रामचंद कुंजम राजनांदगांव छत्तीसगढ़ से। पुष्कर कुमार साहू भैया जी ह ग्राम नारगी भिलाई जिला दुर्ग से भेजे हे। डोगेंद्र साहू जी लिफ्ट ढलाई गेन गाड़ाडीह परपोड़ी से। गौतम कुमार साहू मोंगरा से। सोनू यादव जी, हमर सोनू यादव भैया जी ह कहात हे, ऐसे ही हमर छत्तीसगढ़ पारंपरिक तिहार कार्टून कॉमेडी के माध्यम से हंसाते रहो। जय हो छत्तीसगढ़ महतारी, ऐसे कहिके कहात हे। धमतरी से कमेंट भेजे हे हमर भैया। आप ला बहुत बहुत धन्यवाद भैया। आप मन के विश्वास ला हमन ह टूटन नहीं धकन, ऐसे हमर कोशिश रही। अंबिका भाई साहू को हुक्का भिलाई से कहात हे। टोप सिंह नेताम दुर्ग जिला नवागांव से कहात हे। विनय सिवना जी निपानिया भोथीडीह से। योगराज साहू। कमलेश सेन जी रायपुर छत्तीसगढ़ से। ऋषभ साहू जी। अगला कमेंट हे कमलकांत मरावी जी के डहन ले लोरमी चचरी छत्तीसगढ़ से। राकेश साहू जी आरंग से। नेतिया कोठारी मरका टोला से। हमर जुन्ना वीडियो में अतके झन संगवारी मन ह कमेंट करे रहिस हे, अगर ककरो भी कमेंट ह भूल चूक से छूट गे होही, त हमला क्षमा कर देहू संगवारी हो। मिलबो अवइया वीडियो में, तब तक बर राम राम, जय जोहार अउ जय छत्तीसगढ़। बोलो भारत माता की जय।